नमस्कार जय जगन्नाथ स्वागत करुच्छे नवदुर्ग पाठशाला को आसतु पाठ पढ़ा टे सहज एवं सरल करवा। तो आज आलोचना करवा विभिन्न साहित्यिकों छद्मनाम विषय किए कौ नाम निजर रचना सब रचना करते किए कौ माने छद्मनाम निज ना परिवर्ते जो अन्य नाम टी व्यवहार करते आम छद्मनाम कहवा। तो से छद्मनाम कहार को छद्मनाम से लेखा गुड़िक प्रकाश करते सहित जाना ओडिया साहित्य प्रथम कौन कौन अच्छी प्रथम एकांकिया गल्प हो किए कौन रचना करते सहीटा जाना आउ गोटे कथा जाना ए कौन ना ओडिया साहित्य क्या को सम्मान मिली जमी कवि सम्राट उपेन्द्र भोज कवि सम्राट मिली उपाधि अतिबड़ी को अतिबड़ी जगन्नाथ दास को कौन अतिबड़ी सम्मान मिली। तो से भाव में ये आज देखा क्या को सम्मान मिली यही भिडियो आम आलोचना करवा। जो मैंने टेलीग्राम चैनल जॉइन होना चैनल जॉइन हो चैनल को सब्सक्राइब करदे पूर्व सीपीटी आ पूर्व भल भल क्वेश्चन सब पूर्व वर्ष क्वेश्चन सब आलोचना सरी जो मैंने देखी ना चैनल को जी प्लेलिस्ट रे देखिपारे मुझे डिस्क्रिप्शन में लिंक देती से देखिपारे सीपीटी 2024 संभाव्य प्रश्न उत्तर हो पूर्व वर्षर क्वेश्चन आलोचना हो सब चैनल कर कमेंट सेक्शन जनइबे आउ कौन किसी नुआ करवा हो कौ चैप्टर आम आलोचना करवा हो कि कौ प्रीवियस इयर कौ माने टॉपिक को लेकिन आम कौन आलोचना को आनिबा। तो आरंभ करवा साहित्यिकों छद्मनाम विषय किए कौ छद्मनाम लिखुला पीडीएफ मु कौन करी देदेवी टेलीग्राम चैनल तो टेलीग्राम चैनल पीडीएफ पाइपर। तो आरंभ करवा अखिल मोहन पट्टनायक को नाम लिखुले श्री अकवि श्रीमती शोभना पट्टनायक यही दुईटी नाम सी लिखुले श्री अकवि और श्रीमती शोभना पट्टनायक नाम लिखुले अखिल मोहन पट्टनायक। तापर अनंत पट्टनायक लिखुले अणाकार अतनु कुमारी जशोधारा यही दुईटी नाम लिखुले कि अनंत पट्टनायक। से भाव में अन्नदा शंकर राय छद्मनाम हूँ सु श्री सबुज अराय आलोक कुमार बंगोलन हरित यही सब नाम लिखुले कि अन्नदा शंकर राय। तापर असित महांती लिखुले श्री संजय ऐतिहासिक सव्यसाची असित वर्ण। तापर उदयनाथ षडंगीर छद्मनाम हूँ सदानंद शर्मा अतनु नायक। रमेश चंद्र सरकार तांकर छद्मनाम हूँ उदासी कंडूरी चरण दास सी लिखुले श्री कथाकार भाव में। कविताराणी बिटंकर छद्मनाम हूँ कारुबाकी कालिंदी चरण पाणिग्राही से लिखुले आनाबोला अरूप बंदी सैनिक भाव में से निजर रचना सबू रचना करते। किशोर चंद्र साहू से लिखुले किशोर आकाश भाव से लेखा गुड़ प्रकाश करते। कैलाश लंकाकर छद्मनाम समुद्रगुप्त गुरु महांतीकर छद्मनाम सामुद्रिक गोपाल चंद्र प्रहराज छद्मनाम दुर्मुख शर्मा दुर्मु सधुमा धुंधुमार पाणीपत्र शर्मा। तापर से भाव में गोपाल चंद्र मिश्र लिखुले गो चमी से नाम लिखुले गोपी वल्लभ दास से लिखुले धंदासुर गोलोक धंदा भाव में से रचना करते साहित्य रचना करते। गोविंद त्रिपाठी बलिवर्ध शर्मा गोविंद रथ गुथ भाव में गौरीशंकर श्रीरंग पंचानन कौरी हरदास लिखुले श्री नारद जाजवर नाम जितेन्द्र नारायण दास लिखुले दास बेन्हरु नाम दंडपाणी गौड़ लिखुले आत्माराम भाव में नामधुर पट्टनायक छद्मनाम युवराज देवेन दास लिखुले डॉक्टर नारायण भाव में नंदकिशोर बलंकर गोटे छद्मनाम श्री। तापर नित्यानंद महापात्र बहुत गुड़ी ना अच्छी देखिए अवधूत बृहत भाण्ड अनाम निम संघमित्रा रसराज चुटिया मूषा नकल नबीस। नीलाद्री भूषण हरिचंद्र लिखुले नीलचंद्र भाव में पीतपास राउतराय लिखुले खारिया खड़ा प्रताप चरण दास कनिष्क भाव में लिखुले प्रफुल्ल चंद्र दासंकर छद्मनाम सुभद्रानंदन प्रभाकर नायकर श्रीजुक्त सत्यनाश। प्रशांत पट्टनायक लिखुले प्रीतम भाव में फकीरमोहन सेनापति छद्मनाम हूँ धुर्जटी श्री पंचुचंद्र धीरेन्द्र महांती विभूति पट्टनायक हूँ कौन नीलकंठ वीरेन्द्र कुमार सामुद्राय बनफुल वैकुंठनाथ पट्टनायक लिखुले ब्रजबादल और जरद बाक भाव में से लिखुले। तापर भावग्राही मिश्र लिखुले आचार्य भावानंद। तापर मधुसूदन राव श्री मुरारी मोहन दास लिखुले देवप्रिय बिंदुसार भाव में मोहम्मद हुसैन लिखुले हुसैन रवि कांदी महापात्र नीलमणि साहू लिखुले संजय शुभदर्शी मनीषा देवी भूपदी काल विभंडक देवदास। से भाव में महाविद्या बहिदार लिखुले महाजबीन बालेश्वरी भाव में महेश चंद्र महापात्र नाम हूँ कौन धुर्जटी माधुरी मांझी लिखुले दुशासन नायक भाव में मोहन दास रतिकांत राव लिखुले एमार केयार रघुनाथ दास जटायु भाव में रमेश चंद्र बारिक लिखुले रमेश अली बेसांत राधामोहन गणनायक छद्मनाम अग्निमित्र आउ गोटे हूँ उपगुप्त।
ରାମଚନ୍ଦ୍ର ମିଶ୍ର ଲେଖୁଥିଲେ ଫତୁରାନନ୍ଦ, ଝାଡ଼ୁଦାର, ଭାଣ୍ଡବନୀ, ଶ୍ରୀ ନକଲିଆ ଏହିସବୁ ଭାବରେ ସେ ଲେଖୁଥିଲେ। ରାମଶଙ୍କର ରାୟ ଲେଖୁଥିଲେ ଶ୍ରୀ ଭାବରେ, ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ତ୍ରିପାଠୀ ଲେଖୁଥିଲେ ନଖିଆ ତେଳି ଭାବରେ। କାନ୍ତକବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ର ଲେଖୁଥିଲେ ଚୁଟିଆ ମିଶା, କବିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହାର, ତିକ୍ତଚରଣ ଦାସ ଓ ଦହିପାନ ଭାବରେ ସେ ତାଙ୍କ ସାହିତ୍ୟ ରଚନା କରୁଥିଲେ। ଲୋକନାଥ ମିଶ୍ର ଲେଖୁଥିଲେ ପଙ୍କବାବୁ, ଶ୍ୟାମସୁନ୍ଦର ମହାପାତ୍ର ଲେଖୁଥିଲେ ବାସବଦତ୍ତା ମିଶ୍ର, ସତ୍ୟ ମହାପାତ୍ରଙ୍କ ଛଦ୍ମନାମ ଅନାଦି କବି, ସାତକଡ଼ି ହୋତାଙ୍କର ସିଦ୍ଧାର୍ଥ, ସାରଙ୍ଗଧର ଦାସଙ୍କର ହେଉଛି ଲଣ୍ଡା ଦେହୁରୀ, ସୁଧୀର କୁମାର ବିଜୟେନ୍ଦ୍ର ନାରାୟଣ ଲେଖୁଛନ୍ତି ଜାପାନୀ ବାବୁ ଭାବରେ, ସୁରେନ୍ଦ୍ର ମହାନ୍ତି ଲେଖୁଥିଲେ ନରିଆ ଦାସ, ସୁଶୀଲ କୁମାର ମିଶ୍ର ଲେଖୁଥିଲେ ପଶୁକବି ଭାବରେ, ହରେକୃଷ୍ଣ ମାଧବ ଫାର୍ସି ଚାନ୍ଦ ନାମରେ ସେ ସାହିତ୍ୟ ରଚନା କରୁଥିଲେ ଓ ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ର ବର୍ମା ସୁଧୀନ୍ଦ୍ର ନାମରେ ସେ କ'ଣ କରୁଥିଲେ ସାହିତ୍ୟ ତାଙ୍କର ସବୁ ରଚନା କରୁଥିଲେ। ତାପରେ ଦେଖିବା ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ପ୍ରଥମ କାବ୍ୟ ହେଉ, ବ୍ୟାକରଣ ହେଉ, ଅଭିଧାନ ହେଉ, ସବୁ କ'ଣ ସବୁ ଦେଖିବା। ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ପ୍ରଥମ ଆସିଥିଲେ ସେସବୁ ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା କରିବା। ତ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିଦେବେ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ଯାଏଁ ଦେଖିବେ, ବହୁତ ଇନଫର୍ମେଟିଭ୍ ଭିଡ଼ିଓ। ପ୍ରଥମ ଛନ୍ଦୋବଦ୍ଧ କାବ୍ୟ ହେଉଛି ରାମ ବିବାହ, କାହାର? ଅର୍ଜୁନ ଦାସଙ୍କର। ପ୍ରଥମ ଛନ୍ଦୋବଦ୍ଧ କାବ୍ୟ ହେଉଛି ରାମ ବିବାହ। ତାପରେ ପ୍ରଥମ କାଳ୍ପନିକ କାବ୍ୟ ହେଉଛି କଳ୍ପଲତା, ଅର୍ଜୁନ ଦାସଙ୍କର। ପ୍ରଥମ କାଳ୍ପନିକ କାବ୍ୟ କଳ୍ପଲତା, ଅର୍ଜୁନ ଦାସ। ତାପରେ ପ୍ରଥମ ବ୍ୟାକରଣ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ବ୍ୟାକରଣ ଗଦାଧର ବିଦ୍ୟାବାଗୀଶ ଲେଖିଥିଲେ। ପ୍ରଥମ ବ୍ୟାକରଣ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ବ୍ୟାକରଣ ଗଦାଧର ବିଦ୍ୟାବାଗୀଶ। ତାପରେ ପ୍ରଥମ ଅଭିଧାନ ଲେଖିଥିଲେ ଉତ୍କଳ ଭାଷାର୍ଥାଭିଧାନ ଆମଛଟନ ଓ ଭୁବନାନନ୍ଦ ନାୟାଙ୍କର ସେ ଲେଖିଥିଲେ। ତାର ପ୍ରଥମ କବିତା ହେଇଥିଲା କଥା ତରୁବର, ଚର୍ଯାଗୀତି ସଂଖ୍ୟା ହେଙ୍ଗେ ଲୁଇପାଦ ଲେଖିଥିଲେ। କଥା କା ତରୁବର ଲେଖିଥିଲେ ଲୁଇପାଦ। ତାପରେ ପ୍ରଥମ ଗଳ୍ପ ରେବତୀ 1898, ଫକୀରମୋହନ ସେନାପତି। ପ୍ରଥମ ଉପନ୍ୟାସ ପଦ୍ମମାଳୀ ଉମେଶଚନ୍ଦ୍ର ସରକାର। ତାପରେ ଦେଖିବା ପ୍ରଥମ ପ୍ରବନ୍ଧ ବିବେକୀ 1873 ମସିହାରେ ରାଧାନାଥ ରାୟ। ପ୍ରଥମ ସମାଲୋଚନା ଶ୍ରୀ ଭାରତ ଦର୍ପଣ ଗୋପୀନାଥ ନନ୍ଦ ଶର୍ମା। ପୂର୍ବ ଏଇ କୋଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ ଆସିଛି, ପୂର୍ବ ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ CPT ପରୀକ୍ଷାରେ ଏଇ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଛି, ଦୁଇ ଥର ଆସିଛି ଗତ 4 ବର୍ଷ ଭିତରେ। ପ୍ରଥମ ନାଟକ ବାବାଜୀ। ପ୍ରଥମ ଏକାଙ୍କିକା ହେଉଛି ଜୀବିତ ଦର୍ପଣ କାଳୀଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ। ପ୍ରଥମ ଆତ୍ମଜୀବନ ହେଉଛି ଆତ୍ମଚରିତ ଫକୀରମୋହନଙ୍କର। ପ୍ରଥମ ଜୀବନୀ ବୈଷ୍ଣବ ଲୀଳାମୃତ ମାଧବ ପଟ୍ଟନାୟକ ଲେଖିଥିଲେ। ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଚରିତାମୃତ ଦିବାକର ଦାସ। ତାପରେ ଦେଖିବା ପ୍ରଥମ ଭ୍ରମଣ କାହାଣୀ ହେଉଛି କଲିକତା ଦର୍ଶନ ଗୋବିନ୍ଦ ରଥଙ୍କର। ପ୍ରଥମ ଅନୁବାଦ ଜୀବନ ଚରିତ ଫକୀରମୋହନ ସେନାପତିଙ୍କ ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱରଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗରଙ୍କର ଜୀବନ ଚରିତ୍ର ଅନୁବାଦ ସିଏ ସେଇଥିରେ କରିଥିଲେ ପ୍ରଥମ ଅନୁବାଦ। ପ୍ରଥମ ଅଭ୍ୟଙ୍ଗ କାବ୍ୟ ହେଉଛି ଦରବାର ରାଧାନାଥ ରାୟଙ୍କର 94-97 ମସିହାରେ ରଚିତ। ପ୍ରଥମ ଆଧୁନିକ ମହାକାବ୍ୟ ହେଉଛି ମହାଯାତ୍ରା, ସେ ରାଧାନାଥ ରାୟଙ୍କର। ତାପରେ ପ୍ରଥମ ଚଉତିଶା ହେଉଛି କଳସା ଚଉତିଶା ବର୍ଷା ଦାସଙ୍କର। ପ୍ରଥମ କୋଇଲି କେଶବ କୋଇଲି ମାର୍କଣ୍ଡ ଦାସଙ୍କର। ପ୍ରଥମ ପ୍ରବନ୍ଧ ସକଳନ ପ୍ରବନ୍ଧମାଳା ମଧୁସୂଦନ ରାଓ 1880। ପ୍ରଥମ ଗଳ୍ପ ସଂକଳନ ଚିତ୍ର 1906 ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ନନ୍ଦ। ପ୍ରଥମ ଏକାଙ୍କିକା ସଂକଳନ ପଞ୍ଚରଙ୍ଗ କାଳୀଚରଣ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କର। ପ୍ରଥମ ଅଭିଲେଖ ଉର୍ଜାମ ଶିଳାଲେଖ 1051 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ତାକୁ ଆବିଷ୍କୃତ କରାଯାଇଥିଲା। ପ୍ରଥମ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ଇତିହାସ ଉତ୍କଳ ସାହିତ୍ୟର ଇତିହାସ ତାରିଣୀ ଚରଣ ରଥଙ୍କର। ପ୍ରଥମ ଲୋକକାହାଣୀ ସଂଗ୍ରାହକ ହେଲେ ଗୋପାଳଚନ୍ଦ୍ର ପ୍ରହରାଜ ଉତ୍କଳ କାହାଣୀ। ପ୍ରଥମ ଗାଉଁଲି ଗୀତ ସଂଗ୍ରାହକ ହେଲେ କପିଳେଶ୍ୱର ବିଦ୍ୟାଭୂଷଣ ନନ୍ଦ ଶର୍ମା। ଏଇ କୋଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ 2 ଥର ଆସିଛି। ପ୍ରଥମ ହାତଲେଖା ପ୍ରବନ୍ଧ ହେଉଛି କୋଜିବର 1826-38। ସାଧୁ ସୁନ୍ଦର ଦାସଙ୍କ ଦ୍ୱାରା। ପ୍ରଥମ ଓଡ଼ିଆ ପତ୍ରିକା ହେଉଛି ଜ୍ଞାନରୁଣ, ଚାର୍ଲସ ଲେସିଆର ସମ୍ପାଦକ ଥିଲେ। ପ୍ରଥମ ସମ୍ବାଦ ପତ୍ରିକା ଉତ୍କଳ ଦୀପିକା ଗୌରୀଶଙ୍କର ରାୟଙ୍କର। ପ୍ରଥମ ସାହିତ୍ୟ ପତ୍ରିକା ହେଲା ଉତ୍କଳ ଦର୍ପଣ। ପ୍ରଥମ ଦୈନିକ ସମ୍ବାଦପତ୍ର ହେଲା ଆଶା। ପ୍ରଥମ ଶିଶୁ ପତ୍ରିକା ପ୍ରଭାତ। ପ୍ରଥମ ନାରୀ ପତ୍ରିକା ଆଶା। ପ୍ରଥମ ନାରୀ କବି ମାଧବୀ ଦାସ। ପ୍ରଥମ ନାରୀ ଗାଳ୍ପିକା ରେବା ରାୟ। ପ୍ରଥମ ନାରୀ ନାଟ୍ୟକାର ସୀତା ଦେବୀ ଖଡ଼ଙ୍ଗା। ପ୍ରଥମ ନାରୀ ଭ୍ରମଣ ବୃତ୍ତାନ୍ତକାର ଶୈଳବାଳା ଦାସ। ପ୍ରଥମ ନାରୀ ଗଜଳ ସ୍ରଷ୍ଟା ମହାଜବିନ ବାଲେଶ୍ୱରୀ। ତାପରେ ପ୍ରଥମ ଓଡ଼ିଆ ମହାକାବ୍ୟ ହେଲା ସାରଳା ମହାଭାରତ ସାରଳା ଦାସଙ୍କର। ପ୍ରଥମ ସାମାଜିକ ଉପନ୍ୟାସ ହେଲା 6 ମାଣ 8 ଗୁଣ୍ଠ 1902ରେ ଆସିଥିଲା ଫକୀରମୋହନ ସେନାପତିଙ୍କର। ପ୍ରଥମ ଐତିହାସିକ ଉପନ୍ୟାସ ପଦ୍ମମାଳୀ ଉମେଶଚନ୍ଦ୍ର ସରକାର। ପ୍ରଥମ ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ ଉପନ୍ୟାସ ମନେ ମନେ ବୈଷ୍ଣବ ଚରଣ ଦାସ। ପ୍ରଥମ ଅଣ ଉପନ୍ୟାସ ଚିତ୍ରଗୀର୍ଭ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ରାଉତରାୟ। ପ୍ରଥମ ଉଦ୍ଭଟ ନାଟକ ଆଗାମୀ ମନୋରଞ୍ଜନ ଦାସ। ପ୍ରଥମ ବୈଜ୍ଞାନିକ କାବ୍ୟ ହେଲା କ'ଣ ବୈଦିକ ପ୍ରକୃତି ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ତ୍ରିଭୁବନ ଦେବ। ତାପରେ ପ୍ରଥମ ଯୌଥ କବିତା ସଂକଳନ ପାରିଜାତମାଳା ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଦେବ ଓ ଜଳନ୍ଧର ଦେବ ଦାମୋଦର ମିଶ୍ରଙ୍କର ଯୌଥ କବିତା ସଂକଳନ। ପ୍ରଥମ ଜ୍ଞାନପୀଠ ପୁରସ୍କାର ପ୍ରାପକ ଗୋପୀନାଥ ମହାନ୍ତି ମାଟିମଣ୍ଡଳ ପାଇଁ ପାଇଥିଲେ 1973 ମସିହାରେ। ପ୍ରଥମ ମୂର୍ତ୍ତି ଦେବୀ ପୁରସ୍କାର ପ୍ରାପକ ପ୍ରତିଭା ରାୟ ଯାଜ୍ଞସେନୀ ଉପନ୍ୟାସ ପାଇଁ। ପ୍ରଥମ ସରସ୍ୱତୀ ସମ୍ମାନ ପ୍ରାପକ ରମାକାନ୍ତ ରଥ ଶ୍ରୀରାଧା କାବ୍ୟ ପାଇଁ 1992ରେ। ପ୍ରଥମ ବାତ୍ସଲ୍ୟ ପୁରସ୍କାର ପ୍ରାପକ ରମେଶ ପତ୍ରୀ। ପ୍ରଥମ କୁମ୍ଭେପୁ ପୁରସ୍କାର ପ୍ରାପକ ରାଜେନ୍ଦ୍ର କିଶୋର ପଣ୍ଡା। ପ୍ରଥମ କେନ୍ଦ୍ର ସାହିତ୍ୟ ଏକାଡେମୀ ପୁରସ୍କାର ପ୍ରାପକ ଗୋପୀନାଥ ମହାନ୍ତି ଅମୃତର ସନ୍ତାନ ପାଇଁ।
प्रथम केन्द्र साहित्य एकाडेमी युव पुरस्कार प्रापक गायत्रीबाला पंडा गाँ कविता 2011 मसीह। प्रथम केन्द्र साहित्य एकाडेमी बाल पुरस्कार प्रापक पुण्यप्रभा देवी कुनी गुइंदा। प्रथम केन्द्र साहित्य एकाडेमी अनुवाद पुरस्कार प्रापक बसंत कुमारी देवी गणदेवता उपन्यास। तापर प्रथम सारला पुरस्कार प्रापक हेले सुरेन्द्र महांती कुलवृद्ध चिरद उपन्यास। प्रथम साहित्य भारती पुरस्कार प्रापक हेले मनोज दास 1995। प्रथम अतिबड़ी जगन्नाथ दास पुरस्कार प्रापक हेले राधामोहन गणनाग। तेज देखिए विभिन्न उपाधि क्या उपाधि मिलता आदिकवि क्या मिलता कवि सम्राट उपाधि क्या मिलता क्या सम्मान उपाधि मिलता से सब आलोचना करवा। आदिकवि भाव में सारला दास, कवि सम्राट उपेन्द्र भंज, विदग्ध कवि अभिमन्यु सामंत सिंहार, कवि सूर्य बलदेव रथ, कवि कलहंस गोपालकृष्ण पट्टनायक, व्यासकवि फकीरमोहन, कविवर राधानाथ, भक्त कवि मधुसूदन राव, स्वभाव कवि गंगाधर मेहर, सन्थ कवि भीम भोई, पल्ली कवि नंदकिशोर बल, कवि शेखर चिंतामणि महांती, कवि मंजुल कृष्ण प्रसाद बसु, कांत कवि लक्ष्मीकांत महापात्र, कवि चंद्र कालीचरण पट्टनायक। तापर जातीय कवि वीरकिशोर, प्रेम कवि मायाधर मानसिंह, गण कवि वैष्णव पाणी, लोककवि जगन्नाथ पाणी, चारण कवि बांछानी दास, कवि भूषण राजकिशोर पट्टनायक, गाथा कवि गोदावरीश मिश्र, व्यंग कवि गोदावरीश महापात्र, विप्लवी कवि रवि सिंह, छंद कवि राधामोहन गणनायक, किशोर कवि श्यामसुंदर दास, काव्य विनोद लोचन प्रसाद पांडेय, कल्पलता अपर्णा देवी। तापर काव्य भारती सुंदरमणि पट्टनायक, अतिबड़ी जगन्नाथ दास, उत्कलमणि भाव गोपाबंधु दास, उत्कल केशरी हरिकृष्ण महाताब, उत्कल गौरव मधुसूदन दास, उत्कल भारती कुंतल कुमारी सावत, उत्कल रत्न विश्वनाथ मिश्र, उत्कल भीम पद्मचरण पट्टनायक, उत्कल कलानिधि बांछानिधि शतपथी, लोकरत्न कुंज बिहारी दास, बाणीकंठ निमांचरण हरिचंदन, सुरमणि रघुनाथ पाणिग्राही, भजन सम्राट भिकारी बल, नृत्य प्रवीणा संयुक्ता पाणिग्राही, संगीत सुधाकर बालकृष्ण दास, गायक रत्न हरिनाथ, गायक शिरोमणि निरंजनकर, नाट्य भारती अश्विनी कुमार घोष, नाट्याचार्य होती रघुनाथ पंडा, भूमिपुत्र बिजु पट्टनायक, कर्मवीर गौरीशंकर राय, उत्कल घंट जदुमणि महापात्र, वक्रबाघ हेले चक्रपाणी पट्टनायक, ब्रह्मज्ञ हेले मधुसूदन राय, अशोकवि जदुमणि महापात्र, सरस्वती फकीरमोहन सेनापति, कुमार कवि अरक्षित प्रधान। तो ये आम सरी जाए भिडियोटी को निश्चित भाव में सांग तो सेयार करेंगे, ग्रुप रे पकईदेवे, समस्त इनफर्मेशन पाइपर। तो आगू आलोचना करवा सीपीटी में जो इंपोर्टेंट क्वेश्चन सब हो, इंपोर्टेंट टॉपिक सब हो, से वीडियो को आलोचना करवा। तब वीडियो को लाइक करदे, चैनल को सब्सक्राइब करदे, बेल आइकन को प्रेस करदे, जो नुआ वीडियो आप जल्दी पहुँचीज। तो